कोरोना संकट के बाद ये दारी रतनपुर के महामाया मंदिर म नवरात्रि के अवसर म पुराना दिन लहुटत नजर आवत हे। एक लंबा समय के बाद महामाया मंदिर म पुराना परंपरा वापस स्थापित होही। आप मन ल बता दन के कोरोना के कारण पाछू 2 बछर म नवरात्र के चमक फीका रहत रहिस, लेकिन ये बछर चैत्र नवरात्रि म बड़े धूमधाम ले मनाए के संगे संग पुराना परंपरा ल स्थापित करे के निर्णय लिए गए हे। 2 अप्रैल ले 10 अप्रैल तक आयोजित होवइया चैत्र नवरात्रि के तियारी ल लेके सिद्ध शक्तिपीठ रतनपुर महामाया मंदिर ट्रस्ट के संग मंदिर प्रशासनिक अधिकारी मन के बैठक होइस। ये दारी चैत्र नवरात्रि के बैठक म मंदिर ट्रस्ट के अध्यक्ष अउ अन्य पदाधिकारी मन के संग जिला प्रशासन के नेतृत्व अतिरिक्त कलेक्टर जयश्री जैन ह करिस। बैठक म पीएचई, पीडब्ल्यूडी, स्वास्थ्य अउ मुख्य नगर पालिका अधिकारी, पुलिस विभाग शामिल होइस। ये बछर इहां करीब 18,000 मनोकामना ज्योति कलश प्रज्वलित करे जाही। कोविड के प्रभाव के चलत शारदीय नवरात्र म पदयात्री मन ल मंदिर नइ आए के आग्रह करे गे रहिस। ये बछर स्थिति सामान्य होए म कालरात्रि यानी महासप्तमी के रात मंदिर के पट रात भर खुल्ला रही। उहें श्रद्धालु पदयात्रा कर देवी के दर्शन करे पहुंच सकही अउ अन्य दिन भी बिहनिया 5 बजे ले लेके रात 12 बजे तक इहां देवी के दर्शन बर मंदिर के कपाट खुले रही। ये बछर परिसर म मेला के भी आयोजन करे जाही। हालांकि अभी भी मास्क अउ सोशल डिस्टेंस के नियम के पालन करे बर परही। सुरक्षा बर पुलिस के जवान तैनात करे जाही। स्वास्थ्य विभाग भी इहां मुस्तैद रही। कालरात्रि म लाखों के संख्या म श्रद्धालु रतनपुर महामाया मंदिर पहुंचही, जेकर घर वापसी बर आघू दिन यानी महाअष्टमी के बिहनिया अतिरिक्त 50 बस उपलब्ध कराए बर आरटीओ ल निर्देशित करे गए हे। उम्मीद करे जा सकत हे के ए दारी महामाया मंदिर रतनपुर के पुराना वैभव एक बार फेर लहुट आही अउ पाछू बछर जइसे ये बछर भी इहां लाखों के संख्या म श्रद्धालु मन जुटही।